लागे नीचे का धोया सै, नाली ला के न्यूए छोड़ राखी है। अब या नी चाल रही है समरसी। गेर आऊं गोबर, घाम हो रहा घणा जोर का, नींद आ गई थी। आ गई बेबे? आ गई। डर क्यां तै गई फिर? जी मान दियो का बाजरी कदे टक्कर मार दे मखा। मैं नीचे नू देखण लाग गई, मखा धो के तो कई बार पहले गई थी, अर मखा इब्बे भी आला ही सूखा होया है। आला सूखा के, समरसी चला के छोड़ रखा था, मैं बंद करके आई हूँ। बेबे, वो रवि छोड़ गया, और बाहर भी सारे का देखिए। पाणी ए पाणी हो रहा है। पाणी हो रहा है। के करूं बेबे, समझा लिया भतेरा, मानदा ही कोनी वो छोरा तो। कित जा तू? गोबर गेर के आऊं बेबे। के हो गया? ईब? बेबे, मैं सो गई थी आज, मन्ने नींद आ गई, रोटी खांदे यार, मैं तो ईब उठी। डांगर बांध दिए भीतर? हाँ, डांगर तो बांध दिए। फिर थोड़ी और वारी सी गेरांगे, बा घाम सै। मैं गेर आऊंगी, मन्ने तड़के का किम्मे ना करा है, खा के रोटी मैं सो गई थी, सवेरे डांगरां का और रवि तो उड़ै जा लिया खेत में। खेत में जा लिया रवि? हाँ। और देखो, मेरे काढण याद ना रहे, स्कूटी का मैं थी। फिर क्यों चिंता करे, वो बांदर आपे काढ ल्यावैगा। हाँ, या बात तो सही कहे। पर्स तो बाहर टंग रहा था, ये तो ध्यान रह गया। और डिग्गी में वो ले आई थी फल फ्रूट, उसका कोई बात नहीं, सब्जी ले आई थी। कोई ना, ले आवैगा आपे रवि काढ के। तू नू बता, तू क्यों इतनी दुखी होया करे, कितना तो घाम होवे है और तड़की जागी लिकड़ के ना, इस टाइम बड़ेगी। यो पेट है नी, यो करवावै ये काम। और मेरे तो इतने पेट लाग रहे, संगवाण में ही नहीं आंदे, भरण में ही नहीं आंदे। फेर के बात होगी, तेरा देवर भी तो कमावे है, इब छोड़ दे तू या नौकरी, अच्छा के कुंवारी कोड़ लाग रही है। देवर भी कमावे है, छोटा देवर भी कमावे, फिर मेरा भी किमे फर्ज होगा। तेरा फर्ज यो है, घर में बैठ के हमने संभाल दे सारा ने। सरकारी नौकरी न्यूए छोड़ दूं, न्यूए पढ़ी लिखी थी सरकारी नौकरी खातर। आई, मन्ने तो इसी कोई नौकरी कर ले ना, घरां भी बैठी रह, काम भी हो जावे। सही कहे। मेरे देवर गेल करवा पहले यो काम। उनको, पिया जी, ऐसा काम करो, आप घरां भी रह जाओ और पीसे भी आ जाओ। कह ली भतेरी, फिर नु कहवे, फिर तम पीसे मांगो घर का खर्चा खातर। हाँ, फिर? या बात भी ठीक है, तेरे पे भी माँ जबे ले लेवे है, आंदे है ना। और अरे भाई, बात सै, माँ के हाथ में लेन देन और किसका हाथ में है? सही बात सै। और तू भी करे, और तेरा देवर भी करे, जब भी पूरा ना पाट रहा, और बिना करे तो फिर भरे कुएं रित जाएंगे। अरे मेरा बेटा, मेरी बेटी के करा है? बेबे, तेरा बेटा तो सोण लाग रहा है। हाँ। और बेटी जा रही है स्कूल में। स्कूल में? हाँ, आज उसका ट्यूशन लगेगा ओड़े स्कूल में, और बात करके आए थे। अच्छा। नु बोले अक 2-3 घंटे लेट जा करेगी स्कूल में, ट्यूशन पढ़ा। फिर इतनी वार ते क्यों बैठावा, दो आंगल के, उसने टाइम तै बुला लिया कर घरां, मैं आप पढ़ा दूंगी। किमे बात कोनी, हार थक के तोड़ तै आवे, और तू तेरे पे बिगड़ बेशक तै जाओ, पढ़ावे। बेरा मन्ने। हाँ। मैं धमकाऊं कोन्या, मर्दी आने जात का है। हाँ, पढ़ावे तो कितकी बोली, वा नु कहेगी, "मम्मी, बड़ी मम्मी चॉकलेट दियो।" हाँ। नु बोलेगी वा, और तू काढ काढ के डेढ़ डेढ़ दे देगी उसने। बिगड़ ली वा छोरी जमा, था। ठा ले तसला भीतर। घाम है, वारी चली जिए तीन चार। चाल, इब तो जूस बना के पीवांगे, पड़ा रहने दे तसला नाड़े। चाल। बेबे। लोट रही है? अच्छा, बैठ जा। तू जमा नीचे लोट गई। मैं नीचे लोट गई? और के, ऊपर आ जांदी। नू कह देना, मैं कुआड़ मार के सोऊं थी। वो ढक रखे थे, मार ना रखे थे। वो झोंक रखे थे। ना, ऊपरे गए थे मैं अर ज्योति, जूस जास बनाया, पिया, फिर इतना में सोमी आ गई, फिर वा जूस प्या के उसने तेरा फ्रिज में धर दिया था। अरे, इब कित गई? वा ताई पतासो बीमार हो रही है, मैं तो परसों बेरा ले आई थी, उड़ै गई है। अच्छा। तू रे, होगी नींद पूरी? मैं तो दे बूंद सोया कहीं बोहड़ के, फिर सो गया। बोहड़ बोहड़ सोए जाओ माँ बेटा। ना, मेरा नी के फीम खाओ हो। लिट गया तो दोरा, फिर सोए गया दूध पी के। अरे भैंस बाहर बांध दी, मैं खासी मौसम हो रहा है। सोमी थी, वो खेलने लग रही है अभी अपने। वा तो उसकी माँ गेल गई उड़ै खूब। चली। और? के मैं तो नीचे देखी थी जब तो माटी में खेले थी। ना, उसकी माँ जांदी जांदी ले गई थी। वो के करा रवि? वो भी सुत्या होगा। ना, वो ना आया घरां। खेत में तो आया नहीं इब्ती। ऊपर देबू देबू सुत्या। चाला कर दिया ये छोरा, कोड बर स्कूटी बाहर की बाहर लेके गया था मेरे पे। और इतनी नहीं आ लिया। तोड़ी है। हैं? और को तोड़ी जा लिया होगा। उसमें फोन करके नु कह दे, नु को बीज मटने, इसमें फल फ्रूट धरा सै डिग्गी में, क्यों सड़ावा है नु को? नहीं, कर दूँ, मैं ऊपर जाके फोन। सब्जी धरी है उसमें। फिर तू गल्ला ही ले आवे, जद काढ लेंदी, जद उस दी। नु वाला भाभी बोले, एक बार खेत में जांदा यार, इतना दिमाग कड़ा रह रहा मेरा। बेरा इतना उसकी एक बार किसी होए करे। हाँ। राते होए करे फिर तो। देखा है बेसुरा, सही नहीं हो भी किसे का ते। बेरा ना कड़ा कुण सी दुनिया में खोया रह है। के बेरा कड़ा स्कूटी खड़ी करी, फिर कड़ा आप पहुंच रहा होगा। कह दे उसने जाके फोन करके। ना, मैं फोन करके कह दूंगी। आ जा फिर तू भी ऊपर, खा पी लिए, किमे और बना दूंगी। जूस बना रखा तेरा, उसमें धरया फ्रिज में, जाके पी ले। मैं के पीऊँ, बालक पी लेंगे, बालक खेल लेंगे, उठ लेंगे, पी पे। बतेरा जग भरा धरया है, इसा न और ताजा दूध काढूंगी जब और बना लेंगे। जा, पी लिया कर। अच्छा, फिर तू भी पी लिए, मैं एकली के पीऊँ। बेबे, मैं लोटूं थोड़ी बार, मेरे सर में दर्द हो रहा है। ऊपर लोट जा फिर जाके देबू धोरै। हाँ, देबू धोरै लोट जाएंगे, सुथरी नींद आवेगी। हाँ, देबू धोरै लोट जा। बेरा के हो रहा है, ऊँ जुकर सर सा घूमै है। दो बालकां का नया एडमिशन होया है, इतने नकम्मे हैं, कत्ती सुनाइए नहीं करते। फिर नए बालक पढ़ाने आसान थोड़ी ना है, सिर खा ले हैं। जमा कत्ती माथा खाली करते हैं। टीचर होना आसान बात थोड़ी ना कोई। ए बेबे, काम तो कोई आसान कोन्या। चाहे कौन सा ही काम ला ले तू, चाहे तू जमींदारा का ला ले, चाहे तू मास्टरी का ला ले, चाहे को कंपनियां का ला ले। काम है, जिसने काम की आदत पड़ जाओ, करने लग जाए फिर उस काम ने। जी भी ना लगता काम में। माँ। हाँ बेटी। बैठी है? हाँ, बैठी हूँ। ऊपर आ जांदे, नीचे बैठ गई। ये नीचे बैठगी, के ऊपर चढ़ा कोना जाता जिंदे। तेरा भी नीचे जी लागे है? लागे है, आनते जानते दिखे है। अर तो इन्ने बालक खेलते दिखे है, नुए जी लाग्या रहे। बस नुए। और ऊपर तो कुछ नहीं दिखता फिर। के चाय पानी पिया किमे? ना, चाय पानी तो कोना पिया ही बे। फिर कह देंदी, आवाज मार देंदी, मैं बनाई नहीं ल्यांदी। ए नुआ ना म्हारी घाम हो रहा है, क्यों मका बालक दुखी करे, लोट रहे हैं तो लोटे रहेंगे। घाम तो जाए तो आवाज ना मारी, के बेटा चाय पानी पी लूंगी, ये बता बतेरा टाइम पर। म्हारा के सुख है, चाय पानी नहीं देंगे तो। किसी मीटिंग ला रही हो सासू बहू? आ जा। ये कुछ भी ना, नुआ थी, बाहर तै आई थी, बैठ गई अड़े। बड़ी मीठी मीठी बतलाओ हो। और तू राजी ना होई बेटा? आए, बता माँ, न्यू के राजी ना होई बेबे, राजी। और के? जब तो इतना बढ़िया घर चल रहा है, और के न्यू का मीठी मीठी बतलाओ। तू कित जा रही थी? ए माँ, मैं बाहर जा रही थी। के करके आई है बाहर, इसी दोफारी में देखिए गांव में। सारी बात बता दूं के माँ, अड़े गई थी किमे काम, तन्ने बेरा तो है, बिना काम तेरी बहू किते ना जावे। न्यू तो बेरा, बालक कित जा रही है? बालक माँ, देबू का इसने बेरा होगा, स्वामी मेरे गेल जा रही थी, फिर बाहर बालक खेल रहे थे, बोले मम्मी खेलूंगी, मखा खेल ले बेटी। देबू तो ऊपर बेबे पुष्पा धोरै लाग रहा खेलण। अच्छा ठीक सै, घाम में मत काढो। ये बेटी छोरियां ने बाहर मत छोड़ा कर, एकलियां ने। टाइम गलत आ रहा है, छोरी की जात सै। ए माँ, आड़े और भी छोरी खेलने थी, our new बोली मम्मी खेलूंगी, मखा ले के रुआऊंगी, उसने खेल लेगी। ना कुछ ना बेरा, आजकल के टाइम का रुआण की बात कोन्या बेटा, इतने आवा जावा खेतां में म्हारा रहना हो गया। या बात तो माँ तू सही कहवै, जगह जगह छोरियां का तो न्यू ला ले तू माँ, 2 साल तक रह की और 50 साल लग की लुगाई का डर हो गया। कति घणा हो रहा है। पहले होया करदा सब अपनी बुढ़िया ने न्यू कहंदे चाची, ताई, बेबे, इब कोना रह रहा माँ। इब भी कहंदे नहीं कतोड़ी, बेबे तो कहंदे नहीं, जब मैं छोड़ दिया बेबे कहना। हाँ, इब कोना रह रहा माँ बाहर लिकड़न का धर्म। अर माँ तन्ने आज कह दी, आगे तो तन्ने छोरी ने बाहर नहीं छोड़ के आऊंगी, ठीक सै? बेटा, मन्ने तो देख नुआ कह दी, अक छोरी, वाए बात सै, अक छोरी की जात सै, न्यू नी बेरा को चालता किसा ढेड़ के, वाए बात है, किसे का नहीं भरोसा। ठीक है माँ, रोज रोज खबर आई जा है, आज ओड़ छोरी गेल न्यू हो गया, आज ओड़ छोरी गेल न्यू हो गया, घणा बेगन बुरा है जमा। कति घणा बुरा है ना, तो वाए बात है, बाहणा ने देखते ना, किसे बुआ ने देखते ना माँ, आज का टाइम तो बहुत गलत है, अपने बालकां ने भीतर रखा करो। ना आगे तो ना भेजा माँ उसने। बताई। खुद माटी ठा रखी माँ। कति घणी करड़ी, थोड़ी कोन्या। आई माँ, देख उनका ताई पतासो बीमार हो रही है। हैं। और वह बहू इतनी लड़े हैं, इतनी लड़े हैं, बेचारी ना पानी भी नहीं देंदी वह तो। फिर उसकी के गलती हो पतासो की, वह बता उसने क्यों कहवे है? बेरा ही ना माँ, देखिए न्यू कहवे, बोला उन तक कहण लागी, मैं तो न्यू बोली बेबे तन्ने ना बेरा किसी चंबो चाली। एक बात बता माँ, न्यू देखे तो अपने घर में तो कदे भी रोला ना होंदा, हम भी तीन होगी, और तू हमने सारियां ना बराबर रखे ना, तेरे मन में न्यू अक भी बड्डी सरकारी नौकरी लाग रही है, छोटली घर में रहवे है, ना तेरे न्यू अक भी एक बेटा फौजी है, और कति मतलब अपने घर में कीड़ी लक्का भी खुड़का नहीं होंदा। देख बेटा, मैं तन्नू चाहूँ हूँ, अपने एक बत्ती कर ले, एक थोड़ा कर ले, घुल मिल के जो रह लेगा ना, वो सब तो बढ़िया रह लेगा। और न्यू लड़ाइयां में के सोचे लोग, एक दूसरे के घर में आग लगा दे, जूता बाजे, अरे माचे तो माचन दे, उनका मत देख्या करो। ना ठीक माँ, है। मैं तो क्या देखूं थी, तन्ने बेरा हम कितना वो करया करा, किसी के घर में जाके बीच में बोल्या करा। वो तो मैं तो ताई का बेरा लेण गई थी, पुष्पा कहण लग गई, बोले, ए, उसने बीमार होई ने कितने दिन हो गए, 2-3 दिन होए जब मैं जाके आई थी, रात तो तू जा आएगी और फिर 1-2 दिन में माँ जा आओगी। न्यू कह देंगे पड़ोस की पड़ोस में राई कोना, तन्नू तो न्यू है बाहर कम लिकड़े है, इन तो के जानेंगी। ना, जा आई थी मैं एक बार। जा आई तू भी? पाणी लेण या जाणदी भी कोना, जब भी जा आई। कोई बात ना बेटी, अर तम मत जा करो, मैं जाऊंगी धोरै, अर मैं ल्याऊंगी उसका बेरा। जा आइए माँ, फिर न्यू कहूँ थी मैं तो, हाँ। वे तो मेरी गेला तो बैठण लाग गई थी उनकी बहू, तू जाओगी माँ, तेरी बेइज्जती करके धर देंगे ओड़ै। ना, न्यू के बेइज्जती करेंगे, ना माँ, तू जा आइए, जाणा पड़े पड़ोस में, तड़के कोई सी बात होगी जब नहीं जाओगी। मन्नै उनके मुंह क्यों लागणा है? मन्नै उड़ै बैठ के क्यों गाय बात है कि मैं उनके उस बेसर हूँ। मैं जाकर उका बेरा लेकर, घणी बोलेंगी, मैं उठ के अपणा आ जाऊंगी। मन्नै के करना बेटा उनका? इतना ही कर। न्यू बता दे, मन्नै करना के उनका? आए माँ, देखिए, इस पे पुष्पा का कोढ़ पहाड़ सा टूट रहा, दुखा का है ना। फिर के बताऊं बेटा, ये अरे या मानती भी कोन्या। वा नौकरी कोई ना छोड़े। हाँ, नौकरी तो देखी जाओ माँ, फिर भी एकली की जिंदगी कितनी लंबी हो जाएगी, न्यू देख तू। फिर या ना मानती, न्यू कह, मैं तो छोरी के सारे दिन तोड़ ल्यूंगी। छोरी, मम्मी, माँ एक बात बता, एक तेरे बेटे का भी दिमाग ठीक सै, छोरी मेरे पे है, छोरा इस पे, तो हम उसने क्यूकर देंगे? उनका दिमाग का बेरा किस टाइम घूम जावे। कोई बात ना, वा न्यू कहे, ये बालक मेरे है, वा दूसरा के ना मानती। बेरा माँ, उसके मन में पाप कोनी, ठीक सै। हाँ। पर मैं तो न्यू कहूँ थी, नी जाके ना बुढ़ापा में तो न्यू होवे है, मर्द माणस की अलग ही बात हो, माँ न्यू कहा करै, बोल बतला के ना बुढ़ापा कट जावे। जवानी तो कट जाएगी नौकरी पेशे में। मैं समझाऊंगी उसने। हाँ। अकेले में बैठ कर जब समझाऊंगी, सुथरा ढाला, अगर मानगी तो। स्याणी। हाँ, बैठी है? हाँ, बैठी। आ लिया खेत में ते? आ लिया। क्यूकर मुंह फुलाए बैठी? मुंह तो के फुला रही हूँ। वो पड़ोसियां को उसमें कर रखी, पड़ोसियां ने दिमाग खराब कर लिया। के कहा? के कहा, न्यू कहा थारी जिठाणी हूँ तो विध हो रही, न्यू कहा न्यू कर क्या का चालन, न्यू करे। न्यू कहा तम तो ना पीसियां खातर रह रहे हो, नौकरी करे ज्यांतै। तन्ने क्यों ना, किमे कह्या कोनी? के कहूँ, जिस आदमी का मुंह लागे, उसकी कौन कौन के करेगा? कहना था, सुनाया क्या करूँ थी दो चार बात। उनका तो न्यू थी कि या जाके अपनी जिठाणी ने कहवे, इनका लड़ाई माचे और वहाँ खड़े खड़े तमाशे देखे। ये तो लोगां का काम है, एक की दो लाना। बस फिर। ठीक। इब न्यू तमाशे तो किसे ते दिखाए नहीं जांदे अपना घर के। सब न्यू सोचा अपना घर ने सम्हाल कर रखा। कहण दे उनके, न्यू रे क्यूकर कट्ठे रहो हैं ये। बस फिर तू खेत में वार ए कर आया यार। हाँ, वार कर आया मैं, काम था नहीं, पानी चाला था ज्यांतै। क्या में दिया आज पानी? मैं एक बार पळे करवा दे, इतना है, गेहूं कटी हैं। घर कानी देख ले कर कोई है। देखूं, घरे कानी देखण लाग रहा हूँ। वो एक तो बेचारा राम ने प्यारा हो गया, एक फौज में रहो है। तू तो देख ले कर, तू एक के रह रहा घर में। फिर देखण लाग रहा है, मेरे पे तो सारी जिम्मेवारी घर की मेरे पे है। बेरा है मन्ने, जिसी जिम्मेवारी ठावे है, ऐ ते ज्यादा जिम्मेवारी माँ और वा बेबे राखे हैं। पर मैं राखा, मैं कोनी संभालदा किमे घर का, सारे खेती बाड़ी तो मैं संभालण लाग रहा, सारे मैं करण लाग रहा, के कोनी करदा बता। बेबे वो नौकरी पे जावा, आंद्यान भी न्यू सोचे जणू या सब्जी ले चल, न्यू ले चल, इतनी भड़क तो वा भी राखे है, तू वा भी नहीं राखदा। मैं राखू तो सारी हूँ, बस तन्ने लागे दिखदा कोनी तन्ने। उस पे भी देख, उसका मन पे के बीत रही होगी। एक तो बेचारा राम ने प्यारा हो गया और ऊपर ते राम ने बालक भी कोनी दिए उसका। बस के वो थारे सारे दिन तोड़ रही है, तो भी कोई उसका दुख बंटा लेकर बेचारी के लिए कोई तो हंस बोल ले, आधा न्यू फर्क पड़ जाए बहुत घणा। अरे हंसण बोलण लायक रे, न्यू तो बोलूं हूँ, पर टेम कोनी लगदा इतना, खेत में घणा काम हो जाए। खेत का अपना मेरा वर्गी ने ले जा गल्ला, अपना थोड़ी करवाया करना रहा का, उसका गल्ला भी बोल चाल ले, उसका मन राजी हो जाए। मैं भी न्यू ए सोचूं था, मैं क्या ना मखा इतने दुखी हो खेत में भी। दुखी तो क्या होना, काम तो जो करना है तो करना ही है, काम में का उसमें के दुख। घर का कर लो बहुत। कोई ना, फिर उसका गल्ला भी राखे कर बोल चाल, न्यू के जमा न्यारे हो जब तो अलग बात हो, तो अब कट्ठे रहो। हाँ। कट्ठे रहो न्यू, मैं कोई कहूँ न्यारे हाँ। फिर कोई बोल कर राजी है नहीं उसका गल्ला। कोई नहीं, स्याणी करांगे बात उसके गल्ला बैठ कर ना। चोखा मैंने ऊपर का देख लिया। तन्नू भी है ना। अर मैं पहले एक उठा चूल्हा घाल थी जो, मैं खाड़ा चूल्हा ना घाल। सारी कुरड़ी सल गई। आए बेटी। हाँ माँ, आजा, बैठ जा। बैठ गई। चोखा देख ली। देख ली, मैं न्यू कहूँ। हाँ। वो नाने की बहू गेला क्यों लड़ आई तू? नाने की बहू गेला? हाँ। क्या हो गया? वा न्यू कहती एक बार थारी बहू इतनी भूंडी ढाल लड़ के गई है मेरी गेल्या। वा तो मन्ने छोड़ दी ना, मेरी तलाकण का ऐसा जी करया था, पकड़ कर चुटी और कुरड़ी में दे दूं। फिर बात भी हुई होगी कुछ। मैं बोली, बेशरम है, लाल सूट पहरी, तन्ने शर्म नहीं आंदी, सुहागण कितने सारे क्यों मखा? क्यों न्यू कहा के मैं पैरू जो मेरे घर के नहीं कहते तो तू कौन लाग रही कहना? देवर मेरे रे आ। दो दो देवर तो मखा मेरे रहे, बालक मेरे रहे, सासू मेरे रही, भरया घर है मेरा, क्यों ना ओढ़ूं पहरूं मैं? फिर मुंह पर मारे रेपटा खींच के। छोड़ दी मन्नै तो शुक्र मना माँ, मन्नै गाल गाल दे के छोड़ दी। गलत करके आई तू, उन्हें पीट पैट का आवे, नु कह दे मेरे घर के नहीं कहते, चाहे मैं ओढ़ूं पहरूं, तू कुण है मन्नै कहणिया? मखा एक बात था, फिर ब्याह तै पहले के तेरा खसम के पहरे, तेरा फूफे के सूट पहरे है मखा। ब्याह तै पहले नहीं सूट रंग पहरे जांदे? पहरे जा, क्यों ना पहरे जांदे? फिर? या तो उसकी घणी गलत बात थी, बताई घणी गलत थी। बोले हाँ, करे किस मास्टर गेल चक्कर चल रहा होगा। मखा चल रहा तो चल रहा, तू हटाओगी मखा मन्नै? और फिर नु कह तू देख के आई थी, या उसका तू नाम लिख के आई थी? ना कह दी मन्नै। ठीक है, मखा चल रहा तो तू हटाओगी के मन्नै? खटाखट नुआ जवाब दिया कर। न्यू देऊंगी, मन्नै क्या डर है? अपना आपा सही है म्हारा माँ, मन्नै किसे तै कोई मतलब कोना। जब मन्नै घर के किमे ना कहते, मन्नै बाहर क्यां तै के मतलब सै? ले ले तेरी बहू रानी के काम, छोटली के। कोई बात ना, बालक सै, बताई बालक सै, कुछ ना होता, बालक की आगे फिर संभालना होगा। मन्नै नू कही थी, बेसुरी थी, मखा ना इसनै थोड़ा सा आड़ै घाल ले, चूल्हा नै, जब आड़ै बनावै थी। हाँ, चूल्हा कित बना रख्या, देखिए, ईंट ऊँ धर रखी है। ए माँ, तन्नै मेरा सूट का कर दिया काम है। कोई बात ना, और बदल लिए। मैं घर आए ना रहूँ, लाके मशीन धो दूंगी। चाट आड़े के आड़े रह जा, स्याणी है, नु सोच आड़े तो गोसे ठाए, आड़े के आड़े चाट रहंदी है। कोई बात ना, बालक सै, भीतर धुआं होकर घर काला ना होगा। ठीक, जब अगली ने बढ़िया काम कर रखा है यो, ना तो गाटरां के भी सा भूंडा जम जा, हर कती साफ ना करते फिर। बोली, बोले, बेशरम है, इसे इसे सूट पहरै जमा, अर मैच की चुंदड़ी ओढ़ ओढ़ चालै। अच्छा। मखा ये तो जा गर्मी है, जा तो सूती चुंदड़ी ओढ़ूं हूँ, समझ गई? अच्छा। अर मखा उड़ै जाकै न मखा चुन्नी ओढ़ूं, आण जाण में स्कूटी पे दिखै मखा तन्नै। अर मखा कहो तो तड़कै गाड़ी ल्या मेरा देवर फौजी, गाड़ी में जाएंगी, रोक के दिखा मखा तू। तू अपना आपा साम ले ना मखा, हांडै घर कांदी गालां तोड़ दी मखा, सारा दिन तन्नै काम ना धाम ना। अर नु कह तू इतना वो करण लाग रही है, नु कह मैं फलानी, मेरे घर के इतना दे, मेरे घर के नू दे, नु कह तू भी पहर लिया कर, मैं के नाटूं हूँ? ओ तो किमे पहरै, किमे सै तो कोन्या। ऊँ तो वा इतनी बड़ाई करे जा। माँ नु कहा करें, जिसा आदमी होगा ना, उसा ही, उसा ही बोलेगा। उस तै पहले अगले नै कहण लाग जाएगा कि मेरी दब जाएगी और अगले की उड़ जाएगी। जब म्हारे घर में रोज लड़ाई माचदी हो ना माँ, मैं न्यूए सोचूंगी, अक सबके घर में न्यूए लड़ाई माचै है। और जब म्हारे घर में सुख शांति है, तो मैं सोचूंगी सबके घर में सुख शांति है। आदमी का दिमाग का आड़ै तै बेरा पट्या करै, और उसके घर का, अक उसके घर में उसकी कितनी कदर और कितना समझदार है। सही कहवै है बेटी, आदमी की सोच का आड़ै बेरा पट्या करै, कुण किसा है। अर फिर एक बात बता माँ, चल म्हारे बालक ना होए, मन्नै अपना ही पेट तो ना जामे होंगे, ये मेरे देवरां के, ये किसके हैं? ये भी अपने हैं। मेरा होए नहीं, हाय मेरा ना होए, हाय मेरा ना होए, हाय मेरा खसम चला गया, न्यू रो रो के घरां बैठ जूं। ना बैठा जा के, नौकरी छोड़ दूं। ये भी तो मेरे बालक हैं, जब मैं इनका करूंगी, काल नै मेरा नहीं करेंगे? करेंगे बेटा, करेंगे, क्यों ना। सरकारी नौकरी छोड़ दी तो आजकल तो टक्कर मारते हांडै, इतने रुपये झोळ्यां में घाल ले, जब भी ना मिलती। गूठा टेक के नै के बेरा नौकरी क्यों ओए तो। माँ बाप के गोड्डे घिसर ले बेटा बेटी नै पढ़ांदे पढ़ांदे। कुछ ना, किसे की मत सुणै, वो रोवै नू है, अक भाई नौकरी किसी करी है, इनके घर में सुख शांति क्यूकर है। इब आपां नू किल्ला नहीं लिया था अगला। हाँ। जो भी वा कहवै थी, हाँ। भरपाई, मेरी दादी, हाय, फलाणे की बहू। मखा, हाँ दादी बोल। मन्नै सुणी थामनै फलाणे का किल्ला ले लिया। मखा, हाँ दादी लिया सै। के बात है? ए बता, हजारों रोज बेच दिया। मखा दादी कह रहा किसनै तो बिक जा, कह रहा किसके लिए जा। टेम घड़ी की बात हो है। हाय बेटी, अपणे नाम करवा लिए। अच्छा। देखे, बुढ़ापे में टोट्यां में रोटी कोई ना देवै। अर देखे, तेरी जो छोरे की धरती थी, अपणे नाम राखिए। मखा ना दादी, मेरे तै घणी शिक्षा देने की जरूरत कोना, तेरे तै घणी पढ़ी लिखी सूं मैं, समझ गई? तन्नै तो खाट पर बैठकर चूल्हा पर रोटी पो के दुनिया देखी है, अर मन्नै घूम के दुनिया देखी है। इज्जत बनाए तै बण्या करै, रोटी कमाए तै ठाया करै, धन अपणा धोरै जोड़े तै ना मिल्या करती। फिर उन्नै नू क्यों ना कह कही, नू कह ये बात है, मेरी सासू तै कहिए, जब बेरा पट्टैगा तन्नै क्यूकर कह। वा तो नू थी ना कि भी इनके घर में जांदे जूत बाजैगा, इनको कि मैं अपणा नाम करवाऊंगी। नू कह सब के म्हारा है, नू कह वा तो कुछ भी ना ले रही धोरै। नू कह सब के म्हारा, तू बता तन्नै के दिया नी बुआ? नू कहा करै, जिसकी जिसी सोच होगी ना उसी बात करै। उसी ये करेगा। क्या न छिटम छिट होणा, कीचड़ में डला मार कने। या फाइल भी है ना, सेव करना भूल गई, दोबारा फिर दिक्कत कर गई। इतना दिमाग खराब रहा है, इसका कोई अंत नहीं। बेबे। हाँ। दिमाग खराब ना रखा कर, रोटी खा ले, फिर पर्स लेकर भाज जाएगी साइड देसी। ए, के भाजूंगी? क्या हो गया? कल फाइल बनाई थी एक। और उसने सेव करना भूल गई, उसमें कुछ ऐड करना था। मन्ने इतनी भूख तो कोनी, मैं तो एक रोटी खाऊं। खा ले, खा ले, रोटी खा ले। सांझ नै आके बड़ेगी फिर। 4 बज जाए इतने घरां पहुंचे इतने। ना भूख लगदी, गर्मी इतनी हो रही है। फिर गर्मी हो रही, जब तो रोटी दी है। ले रे। दो रोटी खा लेगी, इनके सारे पानी पिया जाओगा, ठीक? ना तो हो जाएगी बीमार। अरे उठ गया तू? और वारी पड़ा है, सांझ नै इसके भजन कीर्तन नहीं डटदे, हांडे जागा कूददा। फोन चलाई जा बेबे। इसने फोन ना दिया कर। मैं कोन देंदी फोन, फोन तन्नू देवे है, मेरे धोरे कुइयां रहवे है यो। मन्ने तो देख ले, सोमी स्कूल में भी छोड़ आई मैं। और सोमी ने मैं 1 मिनट भी फोन कोन देंदी बेबे। सही है, मत दिया कर। टाइम तै पहले आंधा हो जा बालक, चश्मे चढ़ जा हैं। आजकल स्कूलां में आवे है ना, आदत फलत्या को चश्मे चढ़े पावे हैं। फिर बता री, इसके भी तौले चढ़ जाएंगे, देखे कोडड़ दीदे हो जा सूज के इसके। मूंधा सोवे है, ध्यान कोन देंदी वा। बेरा है ना क्या मैं ठूठी रही सी, इसा तो किमे काम भी कोनी। खा ले ना रोटी। मन्ने तो खा ली रोटी। देखो है किसने सवेरे सवेरे अच्छी। जाए तो लाई थी, मखा आपे खा लेगा बैठा बैठा। तन्ने बेरा था उठ गया है। हाँ। असल में मेरा जान तै पहले ही रोज उठ जाए, इसने बेरा रोटी खानी रोज का इसका यो ही टाइम है, उठण का, रोटी खाण का, इन्हें बेरा है। फिर मम्मी चली जागी और आपन उठ लो साइड दे ही। तू मेरी गेल चाल्या करिए स्कूल में, चालेगा ने, है ना? उड़ै ती जमा सुथरा हो जाएगा कति काला घाम में, है ना? स्कूटी पै आगे बैठा के ले चाल्या करूंगी। बेबे, मैंने कहूँ थी सामान खत्म हो गया, सामान ले आई आंदी आनी। के खत्म हो रहा है, बता दे, मैंने पर्ची बना कर मेरे पर्स में घाल दिया कर। रखी है और पर्स में घाल रखी है। रवि ने देवां ना पैसे, वो उन सारा की चीज खा आवे सै और 1 रुपया उल्टा नहीं दे ला के। ऐसे अभी ना देगा, डर जाएगा। हासण लाग जा कर किमे कहवांगे तो। हाँ, हांसेगा पहले हम झटके। बेरा ने बेबे, सारी ये बार बालक बुद्धि रखा है जमा। बालक काला हो रहा है। समझा ले तेरा बाबू ने। अलगोजे, एक तू भी उसे वर्गा बनेगा। यो सारी बातां ने पीण लाग रहा, पाछे बताओगा। अपने माँ और बाबू ने सांझ ने बताओगा। हाँ, सांझ ने बताओगा। एक मेरी बड्डी माँ नू कहवे थी, मेरी बिचली माँ नू कहवे थी। हाँ, इब्बे तो सारी बातां ने पीवे है, ना रोटी नहीं खानी है। मैं एक ही रोटी खा के जाऊँ, इसने भाई ने खुआ लिया रोटी और मैं चालूँ, मन्ने वार हो जाएगी फिर। खा जांदी, भूखी मरेगी, ओड़े सांझ का आके बड़ेगी, बाहर का किमे खांदी कोनी। काम रह रहा जाकर नर मने ठा ले जाएंगे इसने डोबरन गेले। फिर आए पीछे घर का काम करे इतना, इस तै बढ़िया यो काम करण लाग जा कर अपना जो रह जाओ। सांझ ने मारा था 11 बजे ती जोटा। फिर नींद आगी, सो गई। फिर मैं तो आए पीछे कहूँ 4 बजे आवे है, 6 बजे लग सो के जब ये काम लाग जा कर घर का काम। अच्छा, क्यों करवा कर? आंदी है सो जाऊं, थारा काम नहीं हाथ बटवाऊं थोड़ा घणा। रहण दिया कर बेबे, आड़ै हम फिर ठा लिए ना पड़ी रवां सब दिन। हमने के काम है? ऐसा कुछ ना है। वारी ती जोटा मार लिया, मन्ने के बालक तंग करे था, हमने रात ने बालक तंग करे। कोई बात नहीं, किमे कोनी होंदा ऐसा। अरे तो सब मन का बहम है। ले फिर मैं देबू ने आज गेले ले जाऊं। मैं सोचूं इतनी सींक दिखा दूं, यो डंगा किसे काम का नहीं है। आड़े पड़े पड़े नहीं हो, जगह रोक रहे हैं। सींक और ला दे बीच में टणे तू। नाश करेगा के किसे के किल्ले में लाग गई ना जाकर किसे के गेहूं गेहूं में आड़ा हूं रोले करवाओगा तू, काम तो तन्ने किमे करना कोनी। समाणा खाली पड़्या भाभी, इब किसका होगी, देखिए सबकी कटी खड़ी है। कुछ ना बेरा पाट्या करे, उल्टे लागे जब ठीक। नुए सोचू था, मखा ये समाणा खाली हो रहा है, और मखा दिखा देंदा, इब किस कांच लागे थी, किसे को नहीं कुछ होंदा है। जब उल्टे लागे ना रवि, तो बेरा कोनी पाट्या करे। आड़े लेने के देने पड़ जाएंगे, ठीक? तेरा भाई तो सै कोनी आड़े, जो सुलझ लेवे। फिर और के करावी इसका, नु पड़ी पड़ी का। और ऊ भी गाम राम बतेरा जलन लग गया अपने ते। तन्ने सारी बातां का बेरा है, लुगाई ताने मार मार के चालना है इब। हाँ, वो तो बेरा मन्ने बतावा थी। सुहान कोना उनके कट्ठे रहेगी, ठीक? पर इब और इसका के करूँ, डंगा का यू आड़े जगह रोक रहा। इसने कहते मजदूर बुला कर इकट्ठा करवा के नर कुरड़ी में गिरवा दे। ठीक सै, और ना तो फिर एक दिन हम लाग जाएंगे, मैं भी लाग जाऊंगी, तन्नू भी लाग जाएगी, वा तो बेचारी नौकरी करे, उसने तो क्यों करना ना, खेत का मैं तो क्या ना खेत का हाथों करूँ, मैं करवा दूँ आप। फिर बस तो अपने बला बुलो की और करवा दे, और करवा के इसमें पड़े और काम हो जाएगा अपना आगे, सुथरी खेती हो जाएगी। करांगे ले। या पराल भी पड़ी थी, या भी काम गयो तो ठीक सै, घर ले चला नहीं, इसका भी दिखावा सीख फिर इसकी। इसकी कूप बन जाएगी। कूप बन जाएगी, तूड़ा के ऊपर तै तूड़ा घेर लेंगे, प्लाट में खुले में इबके। कमरे में नाटे थी, पुष्पा नु कहो थी फर्श करवावांगे। अरे बोल्या, इबकी बार जेठ की छुट्टी नहीं पड़्या करे जून में? नू बोली, उन छुट्टियां में बेबे फर्श करवावांगे नीचे के, अर वो मत करवाइयो, इब तूड़ी ताड़ी आड़े मत गेरियो, मैं बेबे प्लाट में गेर ल्यां कूप बांध के ना। ना सही है, फिर ओड़े गेर ले तो या, ओड़े आ जाए काम या। हाँ, ओड़े आ जाए काम। अरे इब तो तू चाल घरां, घाम हो रहा है नरा जोर का, ठीक? अर सांझ नै आके ना बुला के मजदूर तावड़ा खाली करवा दे इसने, ठीक? हे भगवान, जिसी मेरी सुणी ना, इसी सबकी सुणी। ये इतनी कामल बहू आ रही है, क्याहें का भी रोला कोन्या, कती क्याहें का भी, इसी दुराणी जिठाणी सी घुल मिल कर रहवै हैं। भगवान कती सुथरा ढाला नुआ राखिए मेरे घर नै, मैं कती हाथ जोड़ के या प्रार्थना करूँ हूँ, भगवान मेरी सुणे जाइए। वैसे मन्नै और कुछ नहीं चाहता करे तो। हाँ बेटा, आ जा। राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। बैठी है? हाँ, बैठी हूँ। और क्या कर रही है? और कुछ नहीं, अपना आराम तै बैठी हूँ। ओहो, एसी ले आए थम तो? हाँ बेटा, लिया, एसी भी लिया आए। कौन ले आया? बड़ली बहू ले आई है। अच्छा। हाँ। सही ठाल मार रहे हो ताई कती है। अरे क्यां की ठाल मार रहे हैं, वा भी बेचारी वा बात कमा के ल्यावै है, तड़के ही लिकड़ै है, सांझ नै आण कै बड़ै स्कूल में तै। जिंदगी के दिखे है ताई थमने उसकी? बताई, उसकी जिंदगी में के हो रहा है? क्यों, दिखती है नहीं थमने उसकी जिंदगी में कुछ के हो रहा, के ना? अच्छी तो वा बात कमाण मंड रही, सुथरे ढाल रहण लाग रही, सारे हाथां पर राखण लाग रहे। फिर उसकी कमाई तो वा थोड़ी ना खा रही है, कमाई तो थम खा रहे हो उसकी, वा थोड़ी ना खा रही उस कमाई ने। अच्छा, तू कहना के चाहवै है, नू बता दे। मैं ना कहना चाहता हूँ, गाम से बात बोलने लाग रहा था ही। कौन सा हो गाम में कहणिया? थम भी हो गए। कौन सा पहलवान बण्या गाम में कहणिया, उसने मेरे धोरे ल्या दे। सासू ने दिखती भी कोना, उसकी जिंदगी बर्बाद होने लाग रही है। उसकी क्यां में जिंदगी बर्बाद हो रही? सारे तो ना हाथां पर राखण लाग रहे, और सुथरे ढाला अपने वाह बात है, कमान लाग रही, खान लाग रही, पीन लाग रही, सब क्यां की मौज है, उसके के कोन्या? तो वा जवान है, तो उसका ब्याह भी कर दो। अच्छा। जो गाम समाज कहने लग रहा है। बता कौन कहवै है वो? उन्हें ल्या के मेरे धोरे बैठा, मैं उसके पां पै पां धर के पाड़ दूं उसने कती बिचाले तै। बोलना ही गणेश है। मैं किस किस ने ल्या के बैठाऊंगा ताई? किस किस का मुंह पकड़ेगी तू? जो गाम समाज डरता ना बोलता, और उसकी जिद की कहन देख लो थमी पे। थारे कैसा ना तो नाश कर दिया कती ये। बताइए, आवे हराड़ा। गाम समाज कहन लाग रहा है। कहन दे गाम समाज ने, मैं देख लूंगी ठीक से। जाता ना हड़े तै। अति ये वो कर दिया। देखी समारा टाइम आ गया। जरा कावे है क्या मौका बैठे हैं, बता किस किस का के करूं, तो मुश्किल होगी। के मुश्किल होगी माँ? क्या पे बतला रही है तू? एक के बतला रही हूँ, वो पड़ोस में तो झांक रहे हैं, पेट आला आ गया, और वो आन का नू ना बोल लिया, अब तुम अपनी बहू के बारे में ना सोचते। फिर माँ तेरी इतनी क्यों बुद्धि डिग रही है, नाम भी ले इसका अगले का। बताई। थोड़ी सुथरी ढाल बोला कर बालक के बारे में। के बोल, जब इतना बोल, लठ मार के ताया है। नाम तो का संदीप से। तू ऊपर आ बैठ, ठीक से बात कर लूंगा दादी के ला, ठीक है? ठीक है। के कहवै था इसा? नु बोला, तम है ना कमाई कमाई चाहिए है तमने, और उसके बारे में ना सोचते तम। तमने तो, हाँ, पुष्पा की का था, अक बहू के बारे में ना सोचते। मैंने बोली, तेरे आगे किसने कही? नु बोला, गाम रुक्के मारे है। माँ, एक बात कहूँ, सोचूं तो मैं भी थी या बात कहण की, ठीक से, इब मन्ने तो, मैं तो के बतलाऊंगी, के नहीं, तू ए बतला, पर या बात ठीक कोनी माँ। इब एक बात बता माँ, सारी उम्र न्यू क्यूकर काटेगी वा? कै बर कह ली मन्ने या बात तेरे तै? बेटा, कह ली, मैं भी न्यू सोचू थी, मैंने उससे बात करी थी, वा नाटगी। माँ, वा तो नाटेगी, अपना आप कोई कहा करे। एक बात बता, उसकी जिंदगी तो देख, इब उम्र कितनी होई है। अरे इब तो चल, वो अपने भूंडा लागे, वो अपने मुंह पे कह गया जाता है। गाम रुक्के सच में ही मारे है माँ, झूठ कोनी बोलता वो छोरा। मारता होगा, ठीक है, पर मैंने उसते सारे ढाल की कही, नु बोली कि बालक मेरे, सबके मेरा, और भरमा मन्ने अपने आड़े तै मत खंदावे। तो माँ, बेटी बना के भी तो विदाई कर सके है तू, जरूरी थोड़ा है अक भी खंदा दी तो उसका नाम में नहीं लेवा, बेटी भी तो बन के रह सके ना इस घर। हाँ, रह सके, रह क्यों ना सकती, फिर बालक तो उसके फिर भी रहेंगे, हम भी उससे की रवांगे, बता हम कित चले जावांगे। ना, जब ये कर देंगे, तुमने कह दी ना, और तेरी सारी सोच लूँ बेटा। हाँ, सोच ले माँ, थोड़ी सारी सोच ले। इब तो तू बैठी है, भगवान ना करे तेरा कुछ हो जा, वा क्यां के लागेगी फिर? ना, ना, ना। इनके खसमां के दिमाग का बेरा पट गया, अक इन बालकां के दिमाग का बेरा पट गया। इब बड़े होकर के बेरा कौन सा बालक किसा लिकड़ आवे। ना बेटा, तेरी मान ली और कामल बात से, हैं, और कती माँ बनकर अपनी बेटी बना के, और जब अपने हाथ के नादान करूंगी। हाँ, तो तू उसने नू ना कहवे, अक हम तने तेरे मार तो दूर करा, तेरी उम्र ना कटे, नू कह बेटी, मेरे पे कोन देखी जांदी तू नू, ठीक से? ना कहूंगी, कती बेटा कहूंगी, आजा बेटा। अपने ब्याह करांगे माँ, नू कोनी काम चलना जो तू सोच रही है। ना, करेंगे, करेंगे बेटा, ये मन्ने थारी ये सलाह की जरूरत थी ना, तम भी नू कह दो मन्ने, अक माँ तू या के सोच रही है, तने म्हारे तो बूझी भी कोन्या थी। माँ, तू खुद ही सोच लिया कर। सोच ली। ठीक, हम तो तेरे तो बहुत बालक हाँ, हम गंदे सुथरे कोन लागदे। वो तो तने कह गया, संदीप आके, तो मैं कहण लाग रही ना, तो मैं तो फिर भी कोनी कहूँ तन्ने। ना बेटा। कह रे, जिसने खड़ा नहीं दिखा, उसने पड़ा के दिखेगा? अपना आप तो दिमाग ला कर माँ इसी सी बातां खातर। ना बेटा, सोच ली, कति बढ़िया बात बताई या तो तन्ने, अर मैं बात तै कति सहमत हूँ, अर या तो घणी कामल बात बता दी, सोच ली मन्ने। ठीक है, अर करूँगी बेटा कति। अर बात कर लिए माँ सुथरी ढाल बैठ के ना, ठीक है? ना, समझाऊंगी ना। समझा दियो उसने। ना, समझाऊंगी बेटा कति सारी ढाल की बढ़िया। पाटदा ना मेरे पे कही जाओ। पुष्पा, न्यू क्यों बैठी बेटा? आके बैठ गई, नींद सी आ गई। अच्छा, मैं तो एक काम कहना चाहूँ बेटा तेरे तै। मेरे तै काम कहना चाह है? के काम है माँ, बता, के काम है? तू ऑर्डर मार के बताया कर काम है। ना बेटा, ऑर्डर मारण का कोन्या, मैंने पहले भी कही थी तेरे तै, अर तन्ने वा भी बात ना माननी थी मेरी। हाय माँ, इसी कौन सी बात सै जो मन्ने तेरी ना मानी? मन्ने बता के बात सै। या बात है बेटा, अक इब तो मैं तेरे बारे में न्यू सोचूं, अपनी बेटी बना के, अर मैं तेरा कन्यादान करूँ। माँ, लागी ना मुझे पहले वाली बात करण। इन बातां ने बीच में कति बंद कर गया था सारा परिवार। फेर ठा के मन्ने के चाहो थाम, मैं इस घर में सुहांदी कोनी। ना बेटा, कत्ती सुहावे है। मेरा खोट हो किमे? कोई खोट नहीं तेरा, अर कत्ती मन्ने दिल तै प्यारी लागे है। पर बेटा देखी, या बात मान ले, मैं झोली पसार के मांगू, कत्ती या बात मान ले। करे है। ना बेटा देख, मैं भी कहूँ कत्ती। माँ, तन्ने बेरा ना, मैं इस घर ने छोड़ के नहीं जा सकती। मेरे इस घर तै बहुत याद जुड़ रही है माँ। तेरा ही घर है यो, तू दूर कोना करती मैं अपने तै, मैं अपनी बेटी बना रही हूँ तन्ने भी। अरे मेरी बेटी है बनेगी, अरे बेटी आवेगी जावेगी। अरे बेटा, इतना काम तो मेरा मानना पड़ेगा। माँ, मेरी भी बात सुन ले, मन्ने इस घर में न्यू एहसास हो जाणू वो मेरे धोरै है। माँ न्यू उसने घणे दिन हो गए मेरे धोरै तै गए, पर माँ न्यू भी तो देख ले, म्हारे ब्याह ने कै साल हो गए थे। मेरा जब भगवान ने बसना करम में लिख रख्या होंदा तो मैं बालक भी तो रल सकूँ थी। मैं उनके सहारे टेम काट लेंदी, फिर भी तू मन्ने न्यू कह देंदी अक मेरा पोता पोती ने छोड़ के चली जा। फिर कोन्या कहूँ बेटी, बेटा मेरे भी याद आवे है, हैं? पर ये भी इतनी बात मान ले, दुनिया के ताने मेरे पे कोन्या सुने जांदे। मन्ने बता ना, दुनिया के कहे, दुनिया ने के बेरा मेरे पे के बीती है। किसे ने कुछ, मन्ने तो बेरा है ना, मैं सारी जिंदगी तेरा दुख न्यू क्यूकर देखूंगी, न्यू बता दे। ना माँ, मैं ना करूँ ब्याह। देख बेटा, एक तो मेरी या बात तो माननी पड़ेगी, अगर मेरी बेटी होगी तो माननी पड़ेगी। तू सारी जिंदगी न्यू क्यूकर अकेली अकेली रह रे, काल ने बुढ़ापा भी आओगा, सबके में आवेगा। तो माँ बुढ़ापा होगा, बेटी मेरे रही, बेटा मेरे रहे, अर जै अगला गैल जाके मेरा बालक ना होए तो मेरी बिरान माटी नहीं कर देंगे? ये भी है तेरे यार, न्यू क्यूकर कर दें बेटा, होंगे क्यों ना, पहले ही भूंडी क्यों सोचे है? माँ, न्यू कहा करे, जब एक जगह नहीं बसे तो दूसरे के बसांगे? ना बेटा, इसी बात मना करे, भगवान सब भली करेंगे। माँ, कत्ती। मैं तेरा हाथ जोड़ूं, इस बात बेटा ने देख, खत्म कर दे। हाथ मैं जोड़ूं बेटा, मेरी या बात मान ले, मेरी या मान ले बेटा, हाथ मैं जोड़ूं, मान ले। तू अपनी माँ की इतनी भी बात ना माने। बात, किसी बात करण लाग रही है? मैं तो थामने ना सुहांदी, मैं घर छोड़ के ना, घर ना छुटवांती मेरी बेटी का, घर कोना छुटवांती, घर तेरा है। हैं, घर ते बहू की इतनी जरूरत हो, इतने बेटा हुआ है। ना बेटा, इतनी सी बात कोना, वो भी अपने घर बार के सबके मार काल ने उन्होंने कुछ धोखा दे दिया, मैं कित जाऊंगी, न्यू बता दे तन्ने लेके। माँ, मैं सारी उम्र की रोटी ले बैठी हूँ, 2 रुपये का काम कर रही हूँ, अर काल ने मन्ने इतना भरोसा, मेरे बालकां ने इतने बढ़िया संस्कार दूंगी। के हो गया, मन्ने पेट तै ना जाम रखे, तो न्यू कहा करे संस्कारां तै ऊपर कुछ नहीं होंदा, खून का रिश्ता भी फीका पड़ जाया करे संस्कारां के आगे। बेटा, मन्ने तेरे पे सारा भरोसा है, मन्ने तेरे पे भरोसा, पर वा बात है, बेरा नहीं पड़ता समय का, किस ढाल समय क्यूकर आ जाएगा। जिंदगी बहुत लंबी पड़ी है मेरी, इतनी बात मान ले बेटा। मन्ने देख, तन्ने मन्ने बीच में कही, जब मन्ने कती तन्ने कही अर तू उड़े रुकगी, मन्ने कती नहीं कही। माँ, तन्ने बेरा मेरे भाई ने, मेरी माँ ने, मेरे बाबू ने मेरी गेल कितना धक्का करया था, मैं जब भी नाट गई थी। मेरी बेटी है ना। माँ, मैं तेरी बेटी बन के आई थी, अर मन्ने तू माँ मान रखी, आज ताईं मैं तेरे स्यामी बोलने की हिम्मत नहीं हुई मेरी। इब भी मेरी बेटी है ना, अर तई ना मेरा कहना मान ले बेटी, मैं अपने हाथ तै कन्यादान कर दूंगी। माँ, मन्ने थोड़ा टाइम दे दे सोचने का। ठीक है बेटा, वा बात तेरी ठीक है, सोच कती आराम तै सोच। तो कमाऊँ भी भतेरा हूँ, घर का भी काम करूँ, फिर भी क्यां तै कोनी सुहांदी। कितना आदमी हो, इतने लुगाई इस घर में रह सके। मैं भी तो सात फेरे लेके आई थी इस घर में, मैं के बाझ के पड़ी थी। मरदा मरदा मैं तै न्यू कह के गया था, मेरे घर नै संभाल लिए। बेबे, क्यों रोवे है? अपने कर्मां नै कोसूं। माड़ी क्यों बोले बेबे, के है इसा तेरे कर्म में? आई जब मैं थारी गेल्यां अपना दुख काट रही थी, तो के मैं सुहांदी कोन्या? हमने तो सुहावे बेबे, माँ ने किमे कह दी के तेरे ती? माँ नू कहे, ब्याह करवा ले, तन्ने बेटी करके ब्याह दूंगी। मैं क्यूकर ब्याह करवा लूं? बेबे, हम के तन्ने दुखड़ावां, हम के नू कहवां, तन्ने मारते कही मेरा ब्याह करवा दो। बेबे, तू गाम समाज ने भी देख ले थोड़ा। हाँ। गाम समाज मन्ने टाइम पर रोटी देणा आवे के म्हारे घर में काम चलवाणा आवे है? हमने बेरा म्हारा घर हमने क्यूकर चलाणा, समाज ने के मतलब है म्हारे तै? बेरा बेबे, कोई सूखी रोटी खांदा होगा ना, तो दूसरे का चीज नू हो जाएंगे, भाई वो सूखी रोटी क्यों खावे है? सब ताने मारण लाग गे, नू कहवे है, कमाई के उसमें राख रहे हो थम इस बहू ने। तो मैं नौकरी छोड़ दूंगी, मैं घरां बैठ जाऊंगी। बेबे, घरां बैठ के जिंदगी कोनी कटे, जिंदगी बहुत लंबी है। एक बात बता, तड़के तेरा देवर लाग रहा फौज में, वो मन्ने ले जावे, मेरी गेल सोमी चली जागी। और रवि है, रवि का छोरा है देबू, के बेरा किसा लिकड़ेगा? ना बेबे, मेरे संस्कार इतने माड़े कोनी म्हारे घर के, के म्हारा बालक इसा लिकड़ जाएगा, काम नाक दिखावेगा। तो बेबे, मैं तन्ने कोनी कहंदी भी तेरे संस्कार माड़े हैं या फिर हम किमे उल्टी सिखावांगे। बेबे, टाइम घड़ी का कोनी बेरा पाट्या करे, अपने कब्जा में तो इतना राख सकां हां, इतना ये जवान होवे हैं, ये जवान होवेंगे, कॉलेजां में जावेंगे, बाहर की हवा लागेगी, के बेरा कौन किसी आवेगी और किसी जगह छोरी ब्याही जागी। बेबे, आगे की सोच ले तू थोड़ी ही। आए, जै राम ने मैं बसाणी होंदी, तो मेरा आड़े न्यांगली गोदी दे देंदा। मेरा ब्याह नै 8-9 साल हो गए थे। राम जब आड़े नहीं भूल्या और दोबारा भी चली गई, ना करे मैं बसणा, तो उड़े क्यूकर बस जाऊंगी मैं? तो बेबे, तन्ने हम किमे दुख कोनी होण द्यां, जै तन्ने किमे दुख होगा ना, तो हम अपनी बेबे ने लेण ओड़े ही आ जावांगे, ठीक सै? इतनी माड़ी ना बोल, इसे माड़े भाग कोनी होया करें। माड़ा में कसर कोनी। मैं सोचा करती, मेरा परिवार ही सब कुछ है। तो बेबे, तेरा परिवार इब भी तेरा ही है, बस फर्क इतना है, इब तू आड़े बहू है, फिर तू आड़े की बेटी हो जाओगी। तू म्हारे खातर वाए पुष्पा रहेगी बेबे, जो इब है। हम तन्ने वाए इज्जत देंगे, जो इब देण लाग रहे हां। बेबे, मेरा ओढ़ना पहनना दुखदा तो बता दे, मैं थारा आगे हाथ जोड़ूं, अपने कुणबे छोड़ के नहीं जा बोली सकती। बेबे, हाथ ना जोड़े। और तू ओढ़ण पहरण ने के ओढ़े पहरे है के तू म्हारा कोन ल्यांदी? हम तो किमे तेरा ही ल्यायोड़ा ने पहरां हां। फिर मन्ने इस घर ते ना काटो। फिर बेबे, बार आवे है, त्योहार आवे, म्हारा भी जी दुखी पावे तन्ने देख के, ठीक सै? मेरा ना जी दुखी होंदा बार त्योहार ने भी। मैं थारे परिवार ने अपना परिवार मान के बैठी हूँ, ना तो मैं कदे की चली जांदी आड़े ते। तेरा कोनी पांदा बेबे, तू समझदार है, तू म्हारे ते बड्डी है, थोड़ी कही अर घणी समझ जा बेबे। इस ते फालतू मैं तेरे आगे कहंदी सुथरी कोन लागूं, मेरा मुंह कोनी पाटदा बेबे। सारी सोच समझ के जब फैसला करिए बेबे तू। ठीक सै, जिंदगी बहुत लंबी है, बहुत आखड़ झेले आवेंगे आगे आगे। किस किस ती जवाब देवेगी तू? गाम का छोरा माँ के आगे बोल के गया है पड़ोस में ते, हैं? बेरा सब ना। फिर, और फिर नू बोले सारा गाम रुख के मारे बेबे, कोई और आके ना मुंह पे कह गया, फिर के कर लेंगे बेबे? मन्ने पानी लेना छोड़ दिया, कुएं जोहड़ा पे भी लुगाई टोके हैं। बोली मार के न चालूंगी, जब नू कहेंगी, "देख किसे किसे सूट काढ़े है, जिठानी की कमाई खावे हैं और पदड़ावे हैं, भले और तो किमे आंदा ए कोनी इन्हें।" बेबे नू कहा करे, जिसकी जिसी सोच होगी ना उसी होगी। अपनी इज्जत ते दो रोटी कमा के खानी चाहिए। घणी समाज की देख के चालांगे ना, समाज हमने क्यूकरे भी ना जीण देवे। तो बेबे, तू या बात मान ले, ठीक सै? देख, तेरे ते हाथ जोड़ के कहूँ, तेरे ते छोटी बाहण हूँ, कहवेगी मैं तेरे पाँव पकड़ लूंगी बेबे। ना बेबे। या बात मान ले, जब मेरी बेबे ने कोई भी दुख हो गया ना, हम देख लिए, हम जब ये लेण आ जावांगे, हम तन्ने दुखी कोनी होण द्यां, हम फिर राख लेंगे तन्ने। जब फिर भी दुख हो गया ना बेबे, फिर राख लेंगे तन्ने, बालकां के बारे में हो चाहे क्या के बारे में हो, हम अपनी ने जब ले आवांगे जाके। आई, मैं के गां भैंस हूँ, खूंटे के बांध बांध देखोगे? बेबे, तू गां भैंस कोनी, पर तू म्हारे पे भी तो भरोसा कर, इसा कुसा परिवार हम भी कोन देखां, ढंग का ए देखांगे, जड़े जरूरत होगी। ठीक सै? बेबे, मन्ने अपनी किस्मत पे भरोसा कोनी। तू किस्मत पे भरोसा क्यों कोनी करदी बेबे? एक बार करके तो देख। सारी बार माड़े भाग कोनी होया करें बेबे। आगे के बेरा कितना सुखी परिवार मिल जाएगा, तन्ने भी जाके ना सुख हो जाएगा, सब क्यां ने भूल जाएगी। अरे भूल नहीं सकती मैं, इस घर ने नहीं भूल सकती। पुष्पा ए, ए पुष्पा। हाँ माँ। कित गई बेटी, आ जा ना। आ जा, बैठ जा। बैठ गई माँ। आ बेटा, फिर के सोची तने? मैं थारे तै ऊपर ना तो पहला थी अर ना आज सूं। मन्नै अपणी माँ मान राखी है, जुकर कहोगे ना न्यू कर लूँगी। जब बेटी, मैं भी तेरे भले की ए कहूँ हूँ। ये बता, नू है कि कुछ नहीं हो लिया है, तेरा घर बस जागा सो थारा ढाला तेरी गेल है बेटा, ठीक है? वो तो बात ठीक है माँ। हाँ। गेल हो, मैं न्यू कोन्या कहंदी, फिर टेम घड़ी भी देखी जा है। बेटा, देख के तो चाली हूँ आगे नै, सब किमे देख दाख के चाली हूँ। माँ, मेरा मन कोनी मानदा, पर न्यू है, तेरे तै ऊपर मन्नै कुछ नहीं, तू कह है तो। बेबे, न्यू क्यूकर बैठी है? कुछ नहीं, बस आज स्कूल की तो छुट्टी थी, नहाई धोई वा हूँ नहीं, ना जी करदा नहाण धोण नै। क्या जी नै के न्यू काचा मन क्यों कर रही है फिर तू? कुछ ना कर रही काचा मन, हैं, ठीक सै, नहा भर ली ब्याह की। बेबे नै जमा सही सोचा, न्यू अकेले जिंदगी कितने दिन काटेगी तू? बेबे, अकेली तो कोन थी, बस थामनै एहसास हो या बात, मैं अकेली, पर मेरे मन नै ना होंदी। बेबे, म्हामनै ना होंदी, म्हाम तो ठीक है, आगे बालकां का थोड़ी ना बेरा, किसे होंगे, किसे ना होंगे। क्यों, ठीक हो माँ? न्यू ओ ठीक है बेटा कती, अर न्यू मत ना करे, तेरी गेल है, जब अपनी बेटी बना के तेरा कन्यादान करण लाग रही, अर तू मन्नै बता दे कसर के रहगी? ना माँ, कसर कुछ नहीं रही। फिर इतने मैं बैठी हूँ, इतने वाए बात है, तन्नै क्यां की सोचनी, इस कांधे उतर इस चढ़े। माँ, मैं इस घर में न्यू सोच के आई थी, मखा डोली में आई हूँ, अर्थी में जाऊंगी। ना बेटा, न्यू इतनी बुरी ना सोचे। ठीक है, वाए बात। मैं भी उसकी गेला ए मर गई होंदी। अरे बेबे, बिन्ना भी ना होण देवां तन्नै, बिन्ना भी तेरे दो दो तीन तीन बार बुलावांगे तन्नै, यू एहसास ना होण देवां अक हम तेरे तै दूर हां। कती क्यां बात की काली मत मानने बेटा, हैं, वाए बात है, समाज में तू न्यू देखा ना, सबकी बहुआं की गेल, के बेरा किस किस की गेल हो जाए, फिर जवान बहू बेटी नै तो न्यू सोचे, भगवान, क्यूकर पूरी जिंदगी करेगी या? ये जिंदगी छोटी थोड़ी ना हो माँ। कोना होंदी बेटा, बहुत भारा पहाड़ हाथ न्यू दिखाई दे सब कुछ। अरे भाभी, न्यू कै दिन लग जिंदगी काटे, जुकर काटण लग रही। म्हामे तो इब सां, चल ठीक हां, तड़के नै बालक खराब लिकड़ गए तो के कहूँगा मैं? तेरे देवर रहा, तेरी दोराणी रही, बालक रहे। माँ, मन्नै वो बालक अपने पेट बरोबर माने थे। फिर बेटा, ये भी तेरे हवै, दूसरे के कोन्या, ये भी तेरे, तू भी उनकी, और बालक भी तेरे। बेबे, उन तै दूर रहोगी ना, उनका मन में भी प्यार जागे जाएगा। अक म्हाम बुला ल्यां, बुला ल्यां, और उनका लोवै रहोगी ना, के बेरा के उनका मन में आवेगी। बता ई सब। ठीक है, जुकर थाम कहोगे ना, मैं न्यू ही कर लूंगी। ना बेटा, घणी कम सोच ली कती, मैं तो कती गंगा जी सी नहा जाऊंगी, बस तेरी ए काचा मन ना कर, न्यू तो म्हारे पे के बीतेगी फिर, न्यू करेगी तो। इन्नै देखा नहीं, ये तो छोटे छोटे यानी उम्र के भी कती हो जाएंगे। रामा। बता ई। बस मैंने अपना मन समझा लिया। समझा लिया ना, अर तो बेटा कती वो मत सोचा, कती तेरी गेल हूँ, कती वाए बात उस दिन भी कह दी थी, तू जो कुछ कहेगी ना, मैं उसकी हाँ भरूंगी, मैंने तेरे पर छोड़ दिया। अरे इसा घर में ना देवां जड़ै तन्नै दुखी रखां, इसा घर टोहांगे जड़ै तू जमा सुखी रहेगी। कती घणी बढ़िया ढाला तन्नै बूझ बूझ के करेंगे। अब जी करे जद घर आइए भाभी, कौन सा न्यू है बगाना घर है? अपनी नै लेके आइयो। ले आवांगे माँ, ल्याण में कौन सी वार, वार त्योहार नै सारा संभालांगे इन्हें। हाँ, बता ई। फोन कर दिए, जद लेण आवांगे हम। बिना फोन करे भी बेरा लियो, फोन ते वाए बात है, करण पावे ना करण पावे। नहीं माँ, हांडण का जी कर जे। कोई बात कोनी। ठीक है। तो दूर कोनी। ना, ठीक सै तो बेटा, कती घणा बढ़िया। दुख तो देख हमनै भी आवे, को म्हारे तै दूर होवे तो दुख तो हमनै भी आवे। नहीं, हमनै बेरा, म्हारा तो जमा जुकर माँ ख्याल रखे के न्यू तन्नै रखे, म्हारे तै तो बड़ी है। जवान बहू बेटी न्यू देखी जा के, तम न्यू बताओ, इब तो मैं बैठी हूँ। फिर माँ? बता ई। बस यो ही फर्क है माँ, जब मेरे भी राम ने बेटा बेटी दे रखे होंदे ना अपनी कोख तै। फिर मैं तन्नै न्यू कह दूँ, तू दूसरे घर आ जा। बेबे, कह दूँ इस बात नै। न्यू ना सोचा, ये भी न्यू मना करे, फिर तेरे तै पहला तो मैं ही बैठ जाऊंगी, न्यू करेगी तै। मैंने राम फोड़दा तो देखे है, मेरे बरगे नहीं। ना बेबे, न्यू ना करे। न्यू मना करे कती भी देख। अरे भाभी, के बताऊं, म्हारी भी मजबूरी है, जदे हम ये काम करां हां। बता ई। बेबे, कोई मुंह पे कुछ ना कहंदा, हमनै बेरा है, हमनै लुगाई बाहर भी के के कहण लगी। चल ठीक है, जुकर थारा जी करे न्यू कर लो थाम, ठीक है। और हम न्यू ना चाहते, म्हारा उसका रिश्ता कहीं में कोई में कहवे। ठीक है बेटा। जाओ भीतर। जा बेटा, जा सुथरा, जा। चल, तरक, तरक, तरक। राम राम जी सबनै। आपने वीडियो देखी होगी, इस वीडियो नै देख के थम खुद समझ गए होगे। बस कहने की हिम्मत नहीं होती मेरी कुछ भी, बाकी थम खुद समझदार हो। वीडियो नै लाइक कर दियो, शेयर कर दियो और बढ़िया बढ़िया कमेंट कर दियो। और मिलेंगे अगली वीडियो में। जय हरियाणा, जय भारत, जय गौ माता।